छत्तीसगढ़ संगवारी हो। त देख सकथव आप मन, हमन ह तीनों बहिनी अपन भैया ला राखी पहिनाए बर पूजा करत हन। त संगवारी हो, मैं हर 5 साल बाद अपन भैया ला राखी बांधहूँ। जैसे कि आप मन ला पता है कि मैं तमिलनाडु में रहत रहे हूँ संगवारी हो, त पॉसिबल नहीं रहिस कि हर समय मैं आ सकूँ। त 5 साल बाद मैं अपन भैया ला राखी बांधत हूँ संगवारी हो, मोला बहुत खुशी होथे। त एदे पहली दीदी, फिर मोर दूसरा दीदी, लास्ट में मोर बारी आहे संगवारी हो, देख सकथव आप मन। त ए वाला मंझली वाला दीदी के बेटा ह रोत रहिस, त सबसे पहली वही ह बांधिस हे, ओकर बाद मैं बांधहूँ, फिर दीदी बांधही। ए दार उल्टा हो गे संगवारी हो, नहीं तो हर पइत सबसे पहली बड़े वाला दीदी ह राखी बांधत रहिस, ओकर बाद ये वाला दीदी, ओकर बाद मैं। त देखा संगवारी हो, अब मैं ह राखी बांधत हूँ। ये मोर बड़े वाला दीदी। अब अतना दिन बाद मैं ह 5 साल बाद राखी म रेहेंव संगवारी हो, त मैं ह मतलब ऐसे वीडियो नहीं बना सके हूँ, फेस टू फेस नहीं बना पाए हूँ। खुशी ज़्यादा रहिसे, वीडियो बनाए ला भूल गे रहे, त ये सब बनाए बनाए रहिसे, वही ला मैं ह डालत हूँ। घर के मन बनाए रहिसे वही ला। अउ ये ह मोर चाचा के बेटी हे। त संगवारी हो, एदे हमन सब झी राखी बांध डरे हन। अब आथे हमर छोटे बहिनी के पारी। अब वो भैया ला राखी बांधत हे, वो छोटे, त सबसे लास्ट म राखी बांधत हे संगवारी हो। ये हमर चाचा के बेटी हे नेहा। त देखा, हम सब झन राखी बांध दे हन। चाचा घर, बड़े पापा घर राखी बांधे। ये देखो, मिठाई खवात हे। त संगवारी हो, देखो, हमन आ गे हन अपन बड़े पापा घर, भैया ला राखी बांधे। त सब बहिनी मिल के बांधत हन। ए भैया ह सोए रहिसे, तेला जगा के राखी बांधत हन संगवारी हो। त एहा बेचारा ह बनियाने म हे, आप मन इग्नोर करहा थोड़ा से। त सब झन बारी बारी करके राखी बांधत हन। अब आथे आर्या शौर्य मन के बारी। अब ओखर भैया दीदी मन, ए मन बड़े बड़े भैया अउ दीदी के बेटी बेटा। त पहली बड़े ला बांधही, ओकर बाद के मंझला, ओकर बाद आही शौर्य के बारी। त एदे अब शौर्य के बारी आ गे हे संगवारी हो। त सब झन ला राखी बंध चुके हे। त संगवारी हो, आज के मोर छोटे से वीडियो आप मन ला अच्छा लगही त मोर चैनल ला लाइक, शेयर अउ सब्सक्राइब करे ल झन भुलाहू। फोटो है, ए वीडियो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।